गोल वाला नहीं है। मेरा वाला भी रख दो। ये आपको वाला है। अरे। गिलास में दो। मैं बाद में खाऊंगा। वहाँ नहीं है और वहाँ चूस चूस के खा लिए क्या? हाँ। चूस चूस। दोना खा लिया कब से। क्या? पत्थर। जय जोहार संगवारी हो, स्वागत है। हम लोग सब्जी नहीं खा रहे हैं। संगवारी हो, ये मन अब्बड़ हंसवावत हे। जय जोहार आप मन ला, स्वागत है आप मन के मोर गीतांजलि सीजी व्लॉग्स में। संगवारी हो, आज के व्लॉग ह हमर एकदम स्पेशल होने वाला है, काबर कि आज के व्लॉग में आप मन ला मोर सब्बो झन बहिनी मन करू भात खावत हुए दिखी। त संगवारी हो, व्लॉग में बने रहो अउ अपन मया दुलार देवो। त संगवारी हो, मोर बहिनी मन एती आहे, बैठत हे खाना खाए बर, आप मन ला दिखावत हों मेहा। अउ मोर नई नवेली बहिनी आहे, मतलब नई नवेली ससुराल से पहली बार मइके आहे वह, काबर तीजा मनाए बर, फर्स्ट तीजा हरे। त चलो ओला सबसे पहली आप मन ला मिलात हों ओकर से। जय जोहार कर दे। जय जोहार संगवारी हो। अउ ये हमर सबसे बड़े दीदी हरे, अउ ओकर बेटा, अउ ये दे हमर अधीक्षिका बहन, और ओती पर्यवेक्षक बहन हे, अउ ये दे हमर बड़ी माँ और माँ मन खाना खाए बर बैठे हे, अउ मैं वीडियो शूट करत हूँ, कोई शूटिंग करइया नहीं है वीडियो। मैं तो थी। अउ एती सब चीज बन गे हे, ये दे जलेबी, अरे वाह। और यहाँ दे करेला के सब्जी बने हे और ये दे दाल वाल, चावल वाल। त कौन बताना चाहेगी कि आज के दिन हमन करू भात काबर खाथन? हमला नहीं पता भाई। हाँ, एती कुछ काम तो आने वाला है। क्या चीज? मतलब दूसरे दिन उपास रहिथे तिजहारिन मन। एती देख के बता। प्यास नहीं लगे। अच्छा। एकर नाम से करू भात खाए जाथे। मम्मी छोटा धर के बैठी है। जान के हम लोग को करना है ना, क्योंकि हम लोग तिजहारिन हैं। कौन है? खाना वाना परसत हे संगवारी हो, ये दे। अउ हमन कल के आगे हन, लेकिन वीडियो शूट नहीं कर पा रहे हन। आज डायरेक्ट वीडियो शूट होवत हे दे। सलाद भी ले लो सब। रितु हर आज आइस हे, आज आए हस ना? संगवारी हो, रितु के शादी के वीडियो, एल्बम, सॉरी, वीडियो नहीं, एल्बम आप मन ला देखे बर मिलही। नेक्स्ट व्लॉग शूट करहूँ। त अभी नवंबर में शादी होइस हे रितु के, दिसंबर में, सॉरी, दिसंबर में। वो टाइम में अपन व्लॉग क्रिएट नहीं करे रहेंव। हाँ, हमन सब झन एक जगह खाना लाके, सब झन घर के, मतलब करू भात ला एक ही घर के नहीं खाना चाहिए, दो तीन घर के खाना चाहिए। त एदे हमन सब झन अपन अपन यहाँ से ला ले हन अउ यहाँ बैठ के सब झन खाथन। करू भात क्या होता है, अभी मौसी बताए ना, सुनना चाहिए। त संगवारी हो, उपवसहीन मन बर मेहर बनाए हो खीर, तेला ए दे लास्ट में मन दोना नहीं है ना, त नाश्ता प्लेट में ले निकाल के खाथन। डिस्पोजल में। कैसा बना है खीर? बहुत टेस्टी। मुझे तो एकदम टेस्टी लगा। Yummy, yummy. ठंडा में और अच्छा लगता है। पूरा चीज पसंद है। और खीर। खीर बहुत पसंद आया, बहुत खा रही है ना कू। कैसा लगा? बहुत टेस्टी। वैसे भी कुहू को खीर बहुत पसंद है ना कू? हाँ, जा रहे हो पीहू? और आना कल। भाई, काम ला कोन करही भाई? हमन तीजा माने बर आए हन, हमन नहीं कर। हाँ, श्वेता करही। त संगवारी हो, एक झन हमर मंजू दीदी नहीं आए, जेला पिछले एक ठोक व्लॉग में आप मन देखे होहा। बाबू के तबीयत ठीक नहीं है ता, त ए दे ओकर बर जोरा गे सब सामान, खाए पिए के चीज। अउ ए दे अंजू दीदी जात हे, घर जात हच? अउ आबे जल्दी, कल खूब मस्ती करबो, डांस वांस। त संगवारी हो, हो गे खाना पीना। ए दे। अउ मोर दमाद कइसे हे? त संगवारी हो, अपन बहिनी मन करा मेहा गप सप मार रहेंव। अब सोए के टाइम हो गे। कतना बज गे? अभी सोए के टाइम नहीं हो गे होय ना? 1 बजे तक चलही का गप सप तुहर? अपन घर के हाल चाल सब झन शेयर कर रहे। ददा नहीं करन, ददा चारी चुगली नहीं करे। फोटो। यहाँ पर थोड़ा सा दाग है। रितु। ददा, ए मेर कोन पानी गिरा हे सोफा में? पूरा एक गिलास गिरा डाले हे, पूरा गीला हो गया तो कपड़ा। एक गिलास। संगवारी हो, मैं हा घर आ गया हूँ बड़ी माँ घर ले। अउ ए दे अब, हाँ, हो गे खाना पीना। बस अब माँ के मैं मेहंदी लगा दूँ, एक हाथ में लगा रहे हूँ, दिखा दे माँ। ए दे संगवारी हो, मैं लगा हूँ मेहंदी माँ ला, त मोर में नहीं लगा हूँ अभी तक। त संगवारी हो, आज के व्लॉग ला अतनेच दूर रोकथन। आज के व्लॉग अच्छा लगिस होही त please channel like, comment, share, subscribe करे बर झन भुलाहू। अउ नवा आहू त चैनल ला सब्सक्राइब भी करके जाहू। त आज के व्लॉग ला अतकेच दूर रोकथन। आने वाले दिन में आप मन ला तीजा के नवा नवा व्लॉग देखे बर मिलही। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।